तेजोमण्डलमध्यगं त्रिनयनं दिव्याम्बरालङ्कृतं देवं पुष्पशिरेक्षुतां मकरसन्मानिक्य पात्राभयं विप्राणां करवङ्गजैर्मर्गजस्कन्धादिरूढं विभुं शास्तारं शरणं भजामि सततं त्रैलोक्यसम्मोहनं भूतनाथाय विद्महे भवपुत्राय धीमहि तन्नो श्रीधर्मशास्त्रप्रचोदयात् पुनःकलासमेत हरिहरत्रय्यप्पस्वामिने नमः। त्रयम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनां वृक्षोऽमृतीयमामृतात् यो रुद्रो अग्नौ अप्सौषधीषु यो रुद्रो विश्वावपुना विवेश तस्मै रुद्राय नमोऽस्तु। एते सहस्रवैकं वासा मृत्यो मुत्याय हन्तवे तानिग्निस्य मायाया सर्वानवायजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा प्राणानन्दिरसरुद्रो मा विशान्तः तेनान्येनाप्यायस्य नमो रुद्राय मृत्युर्मे पाहि सदा शिवों पूर्णपुष्करासमेतां हरिहरपुत्रां अय्यप्पस्वामिने नमः। अथ भस्मोदकेन स्नापयामि गन्धद्वारां धरादर्शां नित्यपुष्टां करिशिरीं ईश्वरीगं सर्वभूतानां तामिवोपाह्वये त्रियम् गन्धद्वारां धरादर्शां नित्यपुष्टां करिशिरीं ईश्वरीगं सर्वभूतानां तामिहोपाह्वये श्रियं पूर्णपुष्करासमेतां हरिहरपुत्रां अय्यप्पस्वामिने नमः। अथ चन्दनोदकेन स्नापयामि सद्योजातं प्रपद्यामि सद्योजाताय वै नमो नमः। भवे भवे नाति भवे भवश्यमा भवोद्भवाय नमः। वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय पूर्णपुष्करां समेत हरिहरपुत्रय्यप्पस्वामिने नमः। हिरण्यवर्णां हिरण्यं सुवर्णलयतत्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं ज्ञातवेदो ममावह तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामह्यं पुरुषानहम् अस्य पूर्वां ततमध्यामस्ति नादं प्रबोधिनीं श्रियं देवीम् उपाह्वये हेमा देवी दुसतां कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारमहदां फलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपाह्वये श्रियम्। ॐ जातवेदस्ते सुनवाम सोम मरातीयतो निदहाति वेदः शनवरदुर्गानि विश्यां नावेव सिन्धुं दुरितान्त्यग्निः तामग्निवर्णां नवसादवन्तीं वैरोचनीं कर्मफले सुदुष्टां दुर्गां देवीगं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः। अग्ने त्वां पारयामव्यो आस्मांस्तस्ति वृदुर्गान् विश्वां प्रोक्षां पृथ्वीं बहुलानभुर्वीं भवाच्छोकाय तनयाय शम्योः विश्वानिनो दुर्गाः जातवेदं सिन्धुन्ननाम दुरितादिवर्षीं आग्ने अत्रिवन्मनसा गृणानोऽस्माकं बोध्यामितातनूनां प्रतनादिदगं सहवानमुग्रमुग्नभु परमार्थस्तदा शनभदुर्गान् विश्वां क्षमाधेवो अधिदुरितात्यग्निः प्रज्ञोऽसि कवित्वो आत्मरक्षणाक्षहोतानव्यक्तसस्ति स्वांश आग्ने तनुवं विप्रयस्माभ्यन्त्य सौभागमायाजस्व गोविर्दीक्षमैजो निदिक्तं तवेन्द्रविष्णोरसञ्चरेण नाकश्च पृष्ठमपि संवसानो वैष्णवीं लोकैहमादयन्ताम् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात्। यो वां कृष्णं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति या एवं वेद यो वां आयतनं वेद आयतनवान् भवति। हरिहरपुत्रय्यप्पस्वामिने नमः।
परिलोदकेन स्नापयामि पुष्पोदकेन स्नापयामि आवातावरणस्थलान्तभुवन ब्रह्माण्ड मावीश्वर ज्योतिस्फटिकलिङ्ग मौलिङ्गपूर्णेन्दु वातामृतैः अष्टोकामृतमेकमीश्य मनिषं रुद्रानुभागाञ्जपन् ध्यायेति श्री कंठे कालाभवत्थांगलशिस्कलाचण्ड गोदण्डहस्ताः त्रक्ष्मा रुद्राक्ष बाला शूललितभु शाम्भवां मुद्धिवेदाः ओम पुनस्करा समेत ऋतव्यय पुष्पाणि नमः प्रपंचामृताक्षे कंतरणानंद कर्पूर नीराजनम